ओम मृत्युंजय महादेवाय नमः। आज आप दिव्य मृत्युंजय सहस्त्रनाम स्तोत्र का पूर्ण पाठ श्रवण करने जा रहे हैं। इस स्तोत्र का जो व्यक्ति पूर्ण श्रद्धा और भावना से पाठन करता है या श्रवण करता है उसे मृत्यु का भय कभी नहीं सताता। समस्त प्रकार की रोग व्याधियां शांत होती हैं, ग्रह व्याधियां शांत होती हैं, नकारात्मक ऊर्जाओं का शमन होता है, दारिद्रता हमसे कोसों दूर हो जाती है। भगवान मृत्युंजय महादेव का यह स्तोत्र हमें प्रयास करना चाहिए कि पाठन कर पाएं, और नहीं कर पाते तो कम से कम श्रवण ही कर पाएं। यह स्तोत्र जो व्यक्ति अनुष्ठानिक रूप से पाठन करता है, असाध्य से असाध्य रोग व्याधि, असाध्य से असाध्य बाधा, असाध्य से असाध्य भय समाप्त हो जाता है। चलिए श्रवण करते हैं मृत्युंजय महादेव का ध्यान करते हुए मृत्युंजय सहस्त्रनाम स्तोत्र और भगवान भोलेनाथ की कृपा की प्राप्ति करते हैं। ओम अस्य श्री महामृत्युंजय सहस्रनाम स्तोत्रस्य भैरव ऋषिरुष्टे छन्दः श्री महामृत्युंजय रुद्रो देवता। ओम बीजं जूं शक्तिः क्षः कीलकं मम सर्वविधरोगादिशमनपूर्वकं दीर्घायुः प्राप्तये पाठे विनियोगः। ओम भैरवर्षये नमः शिरसि उष्णिच्छन्दसे नमः मुखे श्री महामृत्युंजय रुद्रदेवतायै नमः हृदये। ओम बीजाय नमः गुह्ये ओम शक्तये नमः पादयो शाकीलकाय नमः नाभौ विनियोगाय नमः शरवाङ्गे। ध्यानम् उद्यचन्द्रसमानदीप्तममृता नन्दैकहेतुं शिवम्। ओम जूं सः भुवनैकसृष्टिप्रलयोद्भूतैकरक्षाकरम् श्रीमत्तारदशार्णमण्डिततनुं ऋक्षं परम् श्रीमृत्युञ्जयमीड्य विक्रमगुणैः पूर्णहृदयाब्जे भजे। भैरव उवाच ओम जूं सः हौं महादेवो मन्त्रोऽसौ मन्त्रनायकः मानी मनोरमाङ्गश्च मनस्वी मानवर्धनः मायाकर्ता मल्लरूपो मल्लमारान्तको मुनिः महेश्वरो महामान्यो मन्त्री मन्त्रजनप्रियः मारुतो मरुतां श्रेष्ठो मासिकः पाक्षिको मृतः मातङ्गो मात्यचित्तो मत्तचिन्मत्तभावनः मानवेष्टप्रदो मेषो मानकीपतिवल्लभः मानकायो मधुस्तेयी मारयुक्तो जितेन्द्रियः जयो विजयदो जयता जयेशो जयवल्लभः रामरेशो विरूपाक्षो विश्वभक्तो विभावशुः विश्वेशो विश्वतातश्च विश्वशूर्विश्वनायकः विनीतो विनयीवादी वान्तदो वाग्भवो वटुः स्थूलः सूक्ष्मश्चलो लोलो ललजिह्वा करालकः वीरधेयो विरागीणो विलासी लास्यलालसः लोलाक्षो ललधीर्धर्मी धनदो धनदार्चितः धनी धेयोऽप्यधेयश्च धर्मी धर्ममयो दयावान् देवजनको देवसेव्यो दयापतिः दूर्णिचक्षुर्दरीवासो दम्भी देवदयात्मकः रूपः कीर्तिदः कान्तः क्लीबः क्लीबात्मकः कुजः बुधो विद्यामयः कामी कामकालान्धकान्तकः जीवो जीवप्रदः शुक्रः शुद्धः शर्मप्रदो नघः शनैश्चरो वेगगतिर्वाचालो राहुरव्ययः एपुरा का पतिः कालः सूर्यो अमितपराक्रमः चन्द्रो भद्रप्रदो भास्वान् आज्ञदो भर्गरूपभृगूर्तो धूर्तो वियोगी च गङ्गी गङ्गाधरो गजानन प्रियो गीतो ज्ञानी ज्ञानार्चनः प्रियः परमः तीव्राङ्गश्च पार्वती वल्लभो महापरात्मको विराट् वास्यो वानरो
नित्य कर्म कृदानंदी चारु रूपो गारुडो गरुण प्रिया नंदीश्वरो नयो नागो नागालंकार मंडिता नागहारो महानागी गोधरो गोपतिस्तप त्रिलोचन त्रिलोकेश त्रिमूर्ति त्रिपुरांतका त्रिधामयो लोकमयो लोकैक्य व्यसनापः व्यसनीतोषिता शंभो त्रिधारूपस्त्रिवर्णभा ज्योतिस्त्रिपुरीनाथ त्रिधा शान्तिस्त्रिधा गतिः त्रिधा गुणी विश्वकर्ता विश्वभरता त्रिपुरुषः उमेशो वासुकिर्वीरो वैनतेयो विचारकृत् विवेकाक्षो विशालाक्षो विधिर्विधिरनुत्तमः विद्यानिधिः सरोजाक्षो निःस्मरः स्मरशासनः स्मृतिदः स्मृतिमान् स्मार्तो ब्रह्मा ब्रह्मविदाम्बरः ब्राह्मी प्रति ब्रह्मचारी चतुरश्चतुराननः चलाचलोचल गतिर्वेगी वीरादिपो परः सर्ववासः सर्वगतिः सर्वमान्यः सनातनः सर्वव्यापी सर्वरूपः सागरश्च समेश्वरः समनेत्रः समद्युतिः समकायः सरोवरः सरस्वां सत्यवाक् सत्यः सत्यरूपः सुधीः सुखी स्वराट् सत्यः सत्यमति रुद्रो रुद्रवपुरवसुः वसुमान् वसुधानाथो वसुरूपो वसुप्रदः ईशानः सर्वदेवानाम् ईशानः सर्वबोधिनाम् ईशो वसेशो वयवी शेषशायी श्रियः पतिः इन्द्रश्चन्द्रावतंसी च चराचर जगत्पतिः स्थिरास्थाणुरणुपीनः हीनवक्षा परात्परः हीनरूपो जटाधारी जटाजूट समाकुलः पशुरूपः पशुपतिः पशुज्ञानी पयोनिधिः वेद्यो वैद्यो वेदमयो विधिज्ञो विधिमान् मृदुः शूली शुभङ्करः सोऽभ्यः शुभकर्ता सचीपतिः शशाङ्क धवलः स्वामी वज्री शङ्खी गदाधरः चतुर्भुजश्चाष्टभुजः सहस्रभुज मण्डितो ध्रुवहस्तो दीर्घकेशो दीर्घो दम्भ विवर्जितः देवो महोदधिर्दिव्यो दिव्यकीर्तिर्दिवाकर उग्ररूपश्चोग्रपति रुद्रवक्षस्तपोमयः तपस्वी जटिलस्तापी तापः तापवर्जितः हरिद्धयो हयपतिर्हयदो हरिमण्डितः हरिवाही महौजस्को नित्यो नित्यात्मको नलः समानी संसृतिस्त्यागी शङ्गी सन्निधिरव्ययः विद्याधरो विमानी वैमानिक वरप्रदः वाचस्पतिपमासारी वामाचारी बलन्धरः वाग्भवो वासवो वायुर्वासना बीजमण्डितः वाग्मी कौलश्रुतैर्दक्षो दक्षयज्ञविनाशनः दक्षो दौर्भाग्यः दैत्यमर्दनो भोगवर्धनः भोगी रोगहरो योगी हरि हरिविभूषणः बहुरूपो बहुमतिर्भङ्गे वित्ति विचक्षणः नृत्यकृश्चित् संतोषी नृत्यगीत विशारदः शरदवर्ण विभूषाढ्यो गलदग्धो घनासनः लागीनागमयोऽनन्तो अनन्तरूपः पिनाकभृनटलोकारकेशानो वरीयान् वै विवर्णभृत शाङ्कारष्टकहस्तश्च काशीसार्ङ्गः शशिप्रभः सहस्ररूपी समगुः साधूनां भयप्रदः साधुषेभ्यः साधुगतिः सेवा फलप्रदो विभुः समहो मध्यमो मत्तो मन्त्रमो
मूर्ति सुमंतका लीला लीला करो लूतो भवबंधैक मोचनः रे जिष्णुर्विच्युतरतो नूतनो नूतनो नथः न्यग्रोधरूपो भयतो भयहारीति धारणः धरणीधर सेद्यश्च धराधर सुतापतिः धराधरोन्धकरिपुर्विज्ञानी मोहवर्जिता अणुः केशो जटी ग्राम्यो रामा रामो रमा प्रियः प्रियकृत प्रियरूपश्च विप्रयोगी प्रतापनः प्रभाकर प्रभादीप्तो मनुमान् मानवेश्वरः तीक्ष्णबाहुस्तीक्ष्णकरः तीक्ष्णांशुस्तीक्ष्णलोचनः तीक्ष्णचित्तस्त्रयीरूपस्त्रयीमूर्तिस्त्रयी तनुः हविर्भुग हविषां ज्योतिर्हालाहलो हलीपतिः हविस्मल्लोचनो हाला मयो हरिणरूप भृत भ्रदिमा भ्रमयो वृक्षो हुताशो हुतभुग्गुणी गुणज्ञो गरुणो गान तत्परो विक्रमी गुणी रमेश्वरः क्रमकरः रामीकृत क्लांत मानस महातेजा महाभारी मोहितो मोहवल्लभः मनस्वी त्रिदशो बालो बाल्यापतिजघापः बाल्यो रिपुहरो हर्यो गविर्गविमितो गुणः गुणो वित्तराट् गेयो विरोचनो विभावसु मालामयो माधवश्च विकर्तनो विकर्थनः मानकृन्मुक्तिदो मूल्यः साध्या शत्रुभयङ्करः हिरण्यरेताः सुभगः सतीनाथः सुरापतिः मेढ्रो मैनाक भगिनी पतिरुत्तम रूप भृत आदित्योदितिजेशानो दितिपुत्रः क्षयङ्करः वासुदेवो महाभाग्यो विश्वावसुरवसुप्रियः समुद्रो अमित तेजश्च खगेन्द्रो विसखी सिखी गुरोत्मान् वज्रहस्तश्च पौलोमीनाथईश्वरः यज्ञिपेयो वाजपेयः प्रतिक्रतुः शताननः प्रतिष्ठस्तीव्रविस्रम्भी गम्भीरो भाववर्धनः मायिष्टो मधुरालापो मधुमत्तश्च माधवः मायात्मा भोगिनां त्राता नाकिनामिष्टदायका नाकेन्द्रो जनको जन्य रम्भनो रम्भनासना ईशान ईश्वर ईशः सर्वरीपति खेचरः लिंगाध्यक्षः सुराध्यक्षो वेदाध्यक्षो विचारकः भव्यो नरघो नरेशानो नरकान्तकसपितः चतुरो भविता भावी विरामो रात्रिवल्लभः मंगलो धरणी पुत्रो धन्यो बुद्धिविवर्धनः जयो जदीश्वरो जारो जाठरो जह्नुतापनः जह्नुकन्याधरः कल्पो आसरो मासैव च सरतुर्भुतुसुताध्यक्षो विहारो विहगापति शुक्लाम्बरो नीलकण्ठ शुक्लो भृगुसुतो भगः शान्ता शिवप्रदो भव्यो भेदकृच्छान्तकृत्पति नाथो दन्तो भिक्षुरूपो धन्यश्रेष्ठो विशाम्पति कुमारः क्रोधनः क्रोधी विरोधी विग्रही रसः नीरसः सुरसः सिद्धो वृषणी वृषघातनः पञ्चास्यः षण्मुखश्चैव विमुखः सुमुखी प्रियः दुर्मुखो दुर्जयो दुःखी सुखी सुखविलासदः मातृपौत्री पवित्रश्च भूतोक्तपूतनान्तकः अक्षरं परमं तत्त्वं बलवान् बलघातनः भल्ली मौलि भवा भावो भावा भाव विमोचनः नारायणो युक्तकेशो दिग्देवो धर्मनायकः
तारामोक्षे प्रदोज्येयो महाङ्गः सामगायनः उत्सङ्गवो नामकारी चारी स्मरनिषूदनः कृष्णः कृष्णाम्बरः स्तुत्य तारावरणस्त्रयाकुलः यामा दुर्गतिरेत्राका दुर्गमो दुर्गघातकः महानेत्रो महाधाता नानाशस्त्रविचक्षणः महामूर्ध्रा महातो महाकर्णो महोरगः महाचक्षुर्महानाशो महाग्रीवो दिगालयः दिग्भाषादितिजेसानो मुण्डी मुण्डाक्षसूत्रधृत श्मशाननिलयो रागी महाकटिरनूतना पुराणपुरुषापारम् परमात्मा महाकरः महालस्यो महाकेशो महेशो मोहिनो विराट् महासुको महाजङ्घो मण्डली कुण्डली नटः अशपत्न्या पत्रकारा पत्रहस्तश्च पाटवः लालसः लालशहसालः कल्पवृक्षश्च कल्पितः कल्पः कल्पनाहारी महाकेतुः कठोरकः अनलः पवनः पाठः पीठस्थपीठरूपकः पाठीनः कुलसीपीनो मेरुधामा महातूणीरसंयुक्तो देवदानवदर्पः अथर्वशेषः सौम्यास्य ऋक्सहस्रामिते क्षणः यजुःसाममुखो गुह्यो यजुर्वेद विचक्षणः याज्ञिको यज्ञरूपश्च यज्ञो वै धरणीपतिः जङ्गमी भङ्गती भाषा दक्षाभिकमदर्शनः अगम्यः सुगमः खरव खेटी खेटाननो अमोघार्थः सिन्धुपति सैन्धवः सानुमध्यगः विकालज्ञः सगणकः पुष्करस्थः परोपकृत उपकर्तापकर्ता च धरणीरणभयप्रदः धर्माचरमाम्बरश्चारु रूपचारु विभूषणः नक्तञ्चरः कायवसी वसी बसि बसो बसः वश्या वस्यकरो भस्म सायी भस्म विलेपनः असमाङ्गी मलिनाङ्गश्चाला मण्डितमूर्धजः रणकार्यः कुलाचारः सर्वाचारः सखा समः मकरो गोत्रभिद्गोप्ता भीमरूपो भयानकः अरुणश्च सचैकभित्तश्च त्रिशङ्कुः शङ्कुधारण आश्रमी ब्राह्मणो वज्री क्षत्रियः कार्यहेतुकः वैश्यः शूद्रः कपोतस्थः वरुष्टोऽथरुषा कुलः रोगी रोगापः शूरः कपिलः कपिनायकः पिनाकी चाष्टमूर्तिश्च क्षितिमान् धृतिमांस्तथा जलमूर्तिर्वायुमूर्तिर्गतासः सोममूर्तिमान् सूर्यदेवो यजमान आकाशः परमेश्वरः भवः भवमूर्तिश्च भूतात्मा भूतभावना भवः सर्वस्तथा रुद्रः वसुनाथश्च शङ्करः गिरिजो गिरिजानाथो गिरीन्द्रश्च महेश्वरः भीमैशानभीतिज्ञः खण्डपश्चण्डविक्रमः खण्डभृत् खण्डपरशु कृत्तिवासा व्रसापः कङ्कालकलनाकार श्रीकण्ठो नीललोहितः गुणीश्वरो गुणीनन्दी धर्मराजौ दुरन्तकः रङ्गरीटीरसासारी दयालु रूपमण्डितः अमृतः कालरुद्रश्च कालाग्निः शशिशेखरः त्रिपुरान्तकैशान त्रिनेत्रः पञ्चवक्त्रकः कालहृत् केवलात्मा च ऋग्यजुषाम वेदवान् ईशानः सर्वभूतानामीश्वरः सर्वरक्षसाम् ब्रह्मण्योऽधिपतिर्ब्रह्म ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म
पृथ्वीपतिस्तथा ब्रह्मा शिवः सदानन्दः सदा शिवः मेषस्वरूपश्चार्वङ्गो गायत्री रूपधारणः अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतराय च सर्वतः सर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपिणे वामदेवस्तथा ज्येष्ठः श्रेष्ठः कालकरः कलः महाकालो भैरवेषु देशाफलविकारणः बलविकारणो बालो बलप्रमथनस्तथा सर्वभूतादिदमनो देवदेवो मनोन्मनः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवः भवनो भावनो भाव्यो अलकारी परः पदं परः शिवः परो ध्येयः परं ज्ञानं परात्परः परापरः पलासी च मांसासी वैष्णवोत्तमः ॐ ऐं श्रीं ह्सौं देवः ॐ ह्रीं ह्रैं भैरवो नमः ॐ ह्रां नमः शिवायेति मन्त्रो वटुबरायुधः ॐ ह्रौं सदा शिवः ॐ ह्रीं आपदुद्धारणो मतः ॐ ह्रीं महाकरालस्य ॐ ह्रीं वटुकभैरवः भर्गस्त्र्यम्बक ॐ ह्रीं चन्द्रार्धशेखरः ॐ ह्रीं संचटिलो धूमो ॐ ऐं त्रिपुरघातकः ह्रां ह्रीं ह्रं हरिवामा ॐ ह्रीं ह्रं ह्रीं त्रिलोचनः ॐ वेदरूपो वेदज्ञ यजुषामरूपवान् रुद्रो घोररवो घोर ॐ छं ह्रं ह्रीं अघोरकः ॐ जूं सः पीयूषशक्तो अमृताभ्यक्षो अमृतालसः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुच्छीयमामृतात् ॐ जूं सः ॐ भूर्भुवः स्वः ॐ जूं सः मृत्युञ्जयः पातु मां सर्वदेवेषु मृत्युञ्जय सदा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुच्छीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुच्छीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुच्छीयमामृतात्